मीरपुर वेझो कचे जे इलाइक़े ॻोठ फौजो लोलोई में हथियारबंदनि लोअर लोलोई जी ज़मीन ते काह करे संदसि 6 मींहूं फुर कयूं। बाग़ियनि ऐं हथियारबंदनि में छिती फायरिंग सबबि धनार उमेंद्र लोलोई ऐं 4 मींहूं ज़ख़्मी थी पियूं। इतला बावजूदि हद जी पुलिस वाक़े वारे हंधि न पहुती। मिलियल ॼाण मूजिबि कचे जे ॻोठ फौजो लोलोई में जागीराणी ऐं लोलोई बिरादरी जे ॿिनि धुरनि में पुराणो खूनी तकरार हलंदड़ आहे। ज़रियनि मूजिबि जागीराणी बिरादरी जे 6 खां वधीक हथियारबंदनि लोअर लोलोई जी ज़मीन ते काह करे संदसि 6 ढोर फुर कया। बाग़ियनि पारां हथियारबंदनि जो पीछो कयो वियो त हथियारबंदनि संदनि मथां फायरिंग करे ॾिनी, जंहिंमें भाॻियनि जो धनार उमेंद्र लोलोई सख़्तु ज़ख़्मी थी पियो। जॾहिं त हथियारबंदनि जी फायरिंग में घरदणी लोअर लोलोई बि ज़ख़्मी थियण जा इतला आहिनि। पुलिस वाक़े वारे हंधि 1 कलाक देर सां पहुती ऐं इलाइक़े खे घेरो करे ॿिन्ही धुरनि में हलंदड़ फायरिंग बंदि कराई। आख़िरी इतलाउनि मूजिबि हथियारबंद पुलिस जो घेरो टोड़े कचे तरफ़ फ़रार थी वञण में कामयाब थी विया। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।